ज्वजलपा पासापिं, थौं संसारय् नांजाःम्ह च्वमि अस्कर वाइल्डं च्वयातःगु The Happy Prince and Other Stories धाःगु नेपाली भाषां अनुवाद यानातःगु सुखी राजकुमार र अरू कथाहरू नांगु सफुतिइ च्वंगु सुखी राजकुमार बाखंयात नेपाल भाषां भाय् हिलाः थन न्ह्यब्वये त्यना। थ्व अंग्रेजी बाखंयात नेपाली भाषां भाय् हिलातःम्ह खगेन्द्र सङरोला खः। थ्व सफूया पिकाःगु रातो बंगला किताब यल ध्वाखा खः। विक्रम सम्वत 2056 सालय् न्हापां पिहां वःगु थ्व सफू 2072 साल तक खुगू संस्करण पिहां वये धुंकूगु दु। सुखी राजकुमारयात नेवाः भाषां भाय् हिलाः सुखिम्ह राजकुमार धकाः नेवाः पहःबिउगु कुतः यानागु दु। आः न्यनादिसँ बाखं सुखिम्ह राजकुमार। बाखं थुकथं सुरु यानातःगु दु। शहरय् च्वंगु छगू तःजाःगु थामय् सुखिम्ह राजकुमारया छगू झ्वाता तयातःगु दु। व झ्वाताय् भिंगु लुँ सियातःगु खः। झ्वातया मिखाय् निगः नीलिम्ह नथ न्वातःगु दु। तरवारया चुइ माणिक छगः नं भलभल छिनाच्वंगु दु। सकसिनं झ्वातायात च्वछाः थ्व देगःयागु गजू थें बांलाः। छम्ह कलाया ज्ञान दुम्ह धकाः सकसिनं म्हस्यूम्ह नगरपालिकाया छम्ह दुजलं धाल। व मनू अव्यावहारिक ला मखु, अथे जूसां मनूतय्सं थःयात अव्यावहारिकम्ह धाइ धइगु भय नं यानाः वं धाल, खँ छु धाःसां थ्व उलि ख्यले दुगु धाःसा मखु। मखु, छ छाय् सुखिम्ह राजकुमार थें मजुइगु? सुखिम्ह राजकुमारं छुं खँय् नं थथे पिर यानाः दुःख बी मखु। छम्ह मांम्ह तिमिला भागु मबी धकाः ख्वयाच्वंम्ह थः चिरिम्ह मचायात धाल। जि छुं खँय् लय्ताः धाःसां थ्व संसारय् सुं छम्ह मनू ला सुखिम्ह दु। झ्वाताय् स्वयाः दिक्क जुयाच्वंम्ह छम्ह मनू भुनुभुनु हालाच्वन। व ला देवदूत थें च्वं। यचुसे च्वनाः ह्याउँसे च्वंगु गा व तुइसे च्वंगु यचुसे च्वंगु जामा फिनाः गिरिजाघरं पिहां वःम्ह परोपकारी ज्याकुथिइ च्वंम्ह मिसां धाल। मखु, छिमिसं गथे सिल? गणितया मास्तरं न्यन। छिमिसं देवदूतयात गुबलें खंगु खइ मखु। जिमिसं म्हगसय् ला खं नि, मिस्तय्सं धाल। गणित मास्तर मिखापुसेसं कय् कुंकाः तं चाःगु थें च्वं, छाय्धाःसा मस्तय् म्हगसय् म्हनीगु वइ मयः। छन्हु आकाशय् चिचाधिकःम्ह इखुचः छम्ह ब्वयावन। वइ पासापिं ख्वाः न्ह्यः हे मिश्र देशय् ब्वयावने धुंकल। व धाःसा थन हे च्वनाच्वन, छाय्धाःसा वइ बांलासे च्वंगु न्हाय्पं कथि नाप माया क्यंगु जुयाच्वन। म्हास्यासे च्वंम्ह छम्ह लापचायात खुसिया सिथि सिथं लिना यंकूबलय् वं व न्हाय्पं कथियात वसन्त ऋतुया सुरुसुरुइ नापलाःगु जुयाच्वन। व न्हाय्पं कथिया सुलुक्क च्वंगु जं खनाः वइ माया क्यंगु खः। व नाप खँ ल्हाये माल धकाः व अन हे दित। जि छ नाप माया याये मास्ति वः, ज्यू ला? इखुचां धाय्‌लामय् धाल। वइ खँ न्यनाः न्हाय्पं कथिं छ्यं क्वछुकाः वइत हनाबना तल। अले इखुचां लसतां थःगु पपुति लखय् थ्यूथि मथूथि च्वंक ब्वयाः लखय् वः थें ज्याःगु चाकः चाकः खनेदय्क ब्वयाः न्हाय्पं कथियात चाचां हिलाच्वन। वइ न्हाय्पं कथि नाप गर्मी महिना ज्वःछि हे माया क्यन। थ्व म्वाःमदुगु ज्या खः, मेपिं इखुचातय्सं च्याल्ल चिल्ल हालाः वइत धाल। व न्हाय्पं कथिके सम्पत्ति नं मदु, अले वइ थःथितिपिं नं यक्व दु। धात्थें खुसिया सिथय् न्हाय्पं कथियागु झा हे दु। लिपा शरद ऋतु वःबलय् मेपिं दक्व इखुचात ब्वयाः मेथाय् वन। थः पासापिं ब्वयावने धुंकाः वइत म्हाइपुसे च्वनावल। अले वइत थः यःम्ह नाप जुइ नं मं मदयावल। थ्व थ्वं ला खँ नं मल्हाः। वं मतिइ तल, थ्व ला न्यासि चाम्ह थें च्वं, न्ह्याबलें फय् नाप घुं कयाः हाला सना जुइगु। धात्थें फय् वइबलय् न्हाय्पं कथि न्ह्याबलें न्यासि चायाः प्याखं हुलाच्वनी। खः, थ्व छेँकुलि ब्यां थें ज्याःम्ह खः। वं हानं मतिइ लुइकल। तर जि धाःसा उखें थुखें चाःहिला जुइ मदुम्ह, अले जि कलाः जुइम्ह नं अथे हे चाःहिला जुइ मदुम्ह जुइमाल नि। छ जि नाप चाःहिउ वने न्ह्याः ला? वं न्हाय्पं कथिके न्यन। न्हाय्पं कथिं म्हां दइ थें छ्यं चाःहिकल। वइत थः च्वनीगु थाय् न्ह्याइपुता। छं म्वाःसां म्वाःसां जिगु ई बर्बाद यात, वं धाल। का, जि ला आः पिरामिडतय्गु देशय् वने। का नि, जि वन। थुलि धयाः व भुर्र ब्वयावन। व न्हिच्छि ब्वयावन। द्यः खिउँसे च्वंबलय् छगू शहरय् थ्यन। गन बाय् च्वनीगु? वं मनमनं धाल। शहरय् छुं न छुं ला अवश्य दइ। वं थुबलय् तःजाःगु थामय् च्वय् दनाच्वंम्ह राजकुमारया झ्वाता खन। थन हे च्वनेमाली, वं मतिइ लुइकल। अन जूसा सिचुक फय् वइगु थाय् नं खः। अले व सुखिम्ह राजकुमारया पालिइ च्वं वन। लुँयागु लासा दत। छचाःखेरं स्वयाः व भुनुभुनु हाल, अले द्यनेगु सुर साय्‌त। तर थःगु छ्यं थःगु पपू दुने स्वचाके त्यंबलय् वइगु म्हय् तःफुतिगु लः छफुति लात। क्या गजब! व भचा तसलं हाल। आकाशय् सुपाँय् छकू धकाः मदु, नगुत थिनाच्वन, अय्‌सां वा वः। उत्तरी युरोपयागु मौसम नं धात्थें गजब हे खः। स्वार्थी जूगुलिं न्हाय्पं कथिया वा वइगु यः। हानं वइगु म्हय् वा फुति लात। वा पनी मखु, थज्याःगु झ्वाता छु यायेत? वं हानं धाल। आः ला जि कुप्यां वनीगु भौ प्वाः माः जुइमाल। व अनं ब्वयाः मेथाय् च्वं वनीगु मतिइ तल। ब्वयावनेत पपू चकंके त्यंबलय् वइगु म्हय् हानं मेगु छफुति लः टुपुलुक्क लात। वं च्वय्‌पाखे स्वत, तर वं राजकुमार तसकं दुःखी जुयाच्वंगु खन। सुखिम्ह राजकुमारया मिखा जाय्‌क ख्वबि वयाच्वन। वइगु ख्वबि धाः वइगु न्यतालं सुल्ल सुल्ल क्वहां वयाच्वन। तिमिलाया जलय् राजकुमारया ख्वाः तसकं बांलानाच्वन। थ्व खनाः व चिचाधिकःम्ह इखुंचाया नुगलय् काताक्क मिंक स्यात। छ सु हँ? इखुंचां न्यन। जि सुकिम्ह राजकुमार। छ छाय् ख्वयागु लय्? इखुंचां हानं धाल। छं ला जिगु म्ह छम्ह प्याकाबिल। झ्वातां धाल, जि म्वानाच्वंबलय् जिगु नुगः नं मनूतय्गु थें हे खः। ख्वबि धयागु छु धयागु जिं मस्यू, छाय्धाःसा जि लाय्कुलिइ च्वनीम्ह खः, अन दुःख धयागु गज्याःगु धयागु छुं सी मखु। न्हिनय् जि पासापिं नाप क्यबय् म्हितीगु, अले बहनी जुल कि तःकूगु बैगः क्वथाय् वनाः प्याखं हुलीगु। क्यबया साखेरं ततःजाःगु पःखाः दु, तर पःखालं पिने छु दु धयागु गबलें नं सीकेत वास्ता मयाना। जिगु जःखः च्वंगु दक्व वस्तुत तसकं हे बांलासे च्वं। जिमि भाइ भाःत सकसिनं जितः सुखिम्ह राजकुमार धकाः धाइगु। न्ह्याइपुकाः मोजयागु हे सुखी खःसा जि धात्थें सुखिम्ह हे खः। जि गथे म्वानाच्वना अथे हे सित। सी धुंकाः मनूतय्सं जितः थपाय्जाःगु थासय् तयाबिल। थनं जिं जिगु शहरय् च्वंगु दक्व बांमलाःगु व दक्व किसिमयागु दुःख ब्यथा खने दु। उकिं जिगु म्ह म्हयागु जूसां जि मख्वःसे च्वने मफु। ओहो, थ्व ला दक्वं लुँयागु मखु खनी। इखुंचां मनमनं धाल, तर वं झ्वातां ताय्के मधाः। थन यक्व तापाक छगू चिचाब्यागु गल्लिइ छखा छेँ दु। चिसःगु सलं, तर यइपुसे च्वंगु सलं झ्वातां धाल। व छेँय् च्वंगु छपाः झ्याः चालाच्वंगु दु। जिं व झ्यालं दुने टेबलय् क्वसं च्वनाच्वंम्ह छम्ह मिसा खं। वया ख्वाः गंसिचा व त्यानुचाम्ह थें च्वं। वयागु ल्हाः क्वाचुसे च्वनाः ह्याउँसे च्वं। वयागु ल्हातय् मुलुं सुयाः प्वाः प्वाः गनाच्वन। व मिसा लं सुइम्ह खः। व लानिया दक्वसिबय् बांलाःम्ह सुसारं लाय्कुलिइ प्याखं हुलीपिनिगु सातनिगु पर्सि स्वांया बुट्टा थाइम्ह खः। क्वथाया छकू कुनय् च्वंगु लासाय् वया चिधिम्ह काय् म्हं मफयाः ग्वतलाच्वन। व ज्वर वः, वं सन्त्रासि नये धकाः हालाच्वन। खुसिया लःसिबय् वयात बीत वया मांयाके मेगु छुं मदु, उकिं व ख्वयाच्वन। इखुंचा, ए चिधिम्ह इखुंचा, छं जिगु थ्व तरबारय् थुनातःगु माणिक लिकयाः वयात बी यंकि। जि वनेत जिगु तुति थन तानातल, उकिं जि इकितिके हे सने मज्यू। मिश्र देशय् जिमि थःथितिपिं जितः पियाच्वन, इखुंचां धाल। जिमि पासापिं नाइल खुसि च्वंच्वं ब्वयाः ततःफःगु पलेस्वां नाप खँ ल्हानाच्वन जुइ। इपिं अनं वनाः अन च्वंम्ह तःधंम्ह जुजुया चिहान दुगु पिरामिडय् द्यं वनी। छगू तःगःगु बांलाःगु रंग छिनातःगु सीतय्गु बाकसय् व जुजुया सीम्ह तयातःगु दु। म्हासुगु कापतय् प्वःचिनाः वयागु म्ह ध्वगिनां मवनीम्ह धकाः नस्वाः वःगु वस्तु नं बुलातःगु दु। वयागु गःपतय् वाउँगु पत्थरयागु माः क्वखाय्कातःगु दु। अले वयागु ल्हाः धाःसा थ्वयावंगु स्वांया हः थें च्वं। इखुंचा, इखुंचा, ए चिधिम्ह इखुंचा, राजकुमारं सःतल। छ थौं छचाः जि नाप च्वनाः जिगु खँ अन थ्यंकाब्यु। व मचा तसकं लोतन प्याचाय्काच्वन, तर मांम्ह धाःसा दुःखी जुयाच्वन। जितः ला मिजंपिं मयः, इखुंचां लिसः बिल। तान्हुया खुसि सिथय् च्वनाच्वनाबलय् मिल थ्वाःया निम्ह छुच्चापिं काय्‌पिन्सं जितः न्ह्याबलें ल्वहंतं जक कय्‌कीगु। तर इमिसं कय्‌का हःगु ल्वहंतं जितः गबलें नं मलाः। जिपिं इखुंचात भुर्र ब्वयाः बचय् जुइ फु। जि ला नांजाःगु परिवारया सन्तान खः। अथे जिमित ल्वहंतं कय्‌कीगु धयागु छुच्चा बानी खः। सुखिम्ह राजकुमार निराश जुल। थ्व खनाः चिधिम्ह इखुंचाया म्हाइपु ताल। थन तसकं चिकुसे च्वं, वं धाल। अथे जूसां थौं छचाः जि छ नाप च्वने। अले छंगु खँ नं थ्यंकाबी। सुभाय् इखुंचा, राजकुमारं धाल। वया खँ न्यनाः इखुंचां राजकुमारया तरवारय् च्वंगु तःगःगु मणि थःगु त्वाथं क्वानाः शहरया छेँय् च्वंच्वं ब्वयावन। व तुयुगु संगमरमरं दय्‌कातःगु देवदूततय्‌गु गिर्जाघरया बुर्जाफुसं ब्वयावन। लाय्‌कुलिइ थ्यंबलय् अन वं प्याखं ल्ह्वाःच्वंगु सः ताल। थुबलय् ल्यासेम्ह छम्ह थः यःम्ह मिजं नाप लाय्‌कूया बारुलिइ पिहां वल। ल्याय्‌म्हं ल्यासेम्हय्‌सित धाल, हुँ नगुत गपाय्‌सकं बांलाः खला। अले मतिनाया शक्ति नं तसकं हे गजब हे खः। लाय्‌कुलिइ प्याखं हुलेत माःगु वसः इलय् हे सिधी धइगु विश्वास दु। मिसाम्हं धाल, जिं वसतय् मतिना स्वांया बुट्टा छीके बियातयागु दु, तर बुट्टा छीपिं छिपात तसकं हे अलसी। खुसिया च्वंच्वं ब्वयावनाच्वंबलय् वं जहाजय् धंकातःगु सिंगुलय् लालटिन खायातःगु खन। यहूदीतय्‌गु त्वालं ब्वयावनाच्वंबलय् वं बुरीपिं यहूदीत व्यापारया कालबिलया झ्वलय् लीयागु ताल जुइ ध्यबा लनाच्वंगु खन। इखुंचा दुःखिम्ह मिसाया छेँय् वन। वं छचालं स्वल। मचा ज्वरं यानाः लासाय् वाथा वाथा कनाच्वन। त्यानुचाम्ह वइ मां धाःसा न्ह्यः वय्‌काच्वन। इखुंचा क्वथाय् सुत्त दुहां वन। वं त्वाथं कतका हःगु तःगःगु माणिक मिसाम्ह द्यनाच्वंगु थासय् लिक्क टेबलय् थपक्क कुर्का बिल। थ्व धुंकाः वं मचायात थःगु पपुइया फसं गाल थें यानाः बुलुं लासाय् छचाःखेरं चाचाः हिल। आहा, गपाय्‌सकं सिचुसे च्वंगु। पक्का नं जि याउँसे च्वने जुइ। थुलि मतिइ तयाः व मचा याउँक न्ह्यः वय्‌कल। इखुंचा सुखिम्ह राजकुमारया झ्वाता दुथाय् वन। थःम्हं याना वइगु खँ दक्व वं राजकुमारयात कन। थ्व ला अजू चायापुगु हे खँ जुल। इखुंचां धाल, थपाय्‌सकं चिकुबलय् नं जितः लुमुसे च्वनाच्वन। छं बांलाःगु ज्या याना वःगुलिं आमथे जूगु जुइ, राजकुमारं धाल। व चिचाधिकःम्ह इखुंचां राजकुमारया बारे बिचाः यात। बिचाः यायां वया सारक्क न्ह्यः वल। वया न्ह्याबलें थथे बिचाः यात कि न्ह्यः वये यः। द्यः तुइकाः इखुंचा क्वय् खुसिइ वनाः म्वःल्हुया वल। गपाय्‌सकं अजू चायापुगु खँ। थ्व खनाः ताफुतिइ वनाच्वंम्ह छम्ह झंगः विशेषज्ञं धाल, थज्याःगु चिकुला इलय् नं इखुंचा खने दु। अले वं अन च्वंगु छगू पत्रिकायात ताःहाकःगु पौ च्वयाछ्वल। सकसिनं उगु पौयात बांलाक ब्वन। तर उकी च्वयातःगु खँया अर्थ धाःसा सुनानं मथू। थौं बहनी जि मिश्र देशय् वने, चखुंचां धाल। मिश्रय् वनीगु ज्या वइ चान्हि न्ह्यइपु चायाच्वन। उकिं व शहरय् चाःहिउ वन। वं अन च्वंगु दक्व झ्वातात स्वः जुल। अन च्वंगु गिर्जाघरय् च्वकाय् वनाः अन ताउत हे च्वनाच्वन। व गन गन वनी, अन अन चखुंचात चिलिचिलि हालाः थःथवय् खँ ल्हानाच्वनी। थ्व गज्याःम्ह पाहां? थ्व खँ न्यनाः वल्दय् धाल। तिमिला त्वयाः वये धुंकाः व हानं राजकुमारथाय् वल, अले धाल, मिश्र देशय् वनाः जिं छुं याये माःगु दःसा धयादिसँ, जि ला वनेत्यल। इखुंचा, इखुंचा, ए चिधिम्ह इखुंचा, राजकुमारं धाल। मखु हो, थौं चच्छि छ थन च्वने मज्यू ला? मिश्र देशय् जिमि थःपिन्सं जितः पियाच्वन जुइ, इखुंचां धाल। कन्हय् जिमि पासापिं छगू तःधंगु कुबालः दुथाय् वनी। अन लखय् च्वनीपिं सलत धुतिकथि, थन धुतिकथि धयागु निगालु खः, निगालुयात नेवाः भाषां धुतिकथि धाइगु खनी। धुतिकथिया झालय् ग्वतलाच्वनी, अले मेमन धाःम्ह छम्ह द्यः तःग्वःगु हाकुगु ल्वहंतय् सिंहासनय् च्वनाच्वनी। व द्यवं चच्छि नगुत स्वयाच्वनी, नसःति नगुत प्यनं वन कि, नगुत प्यनं वन कि धाःगु पति कुतुं वन कि, नगुत कुतुं वन कि, व लय्तायाः न्ह्याइपुक तसलं हाली, अले सुम्क च्वनी। उखुन्हु न्हिनय् म्हासुपिं सिंहत खुसिइ वयाः लः त्वं वइ। इमिगु वाउँसे च्वंगु मिखा वाउँगु मणि थें च्वं। इपिं हालीगु सः कुबालःया सः स्वयाः नं तसः। इखुंचा, इखुंचा, ए इखुंचा, राजकुमारं धाल। शहरं तापाक च्वंगु छगू क्वथाय् जिं छम्ह ल्याय्म्ह खनाच्वना। व जाय्क भ्वं दुगु टेबलय् क्वछुनाच्वन। अन च्वंगु गिलासय् थ्वया वनाच्वंगु भाइलेट स्वांया कलि हे दु। वइगु सँ सीसे च्वं, व कुलिकुलि चिं, वइगु म्हुर्सी धालय् थें ह्याउँसे च्वं। अले वइगु मिखा ततःगः जुयाः गुजुगुजु का। व थिएटरय् क्यनेत छगू प्याखं च्वयाः सिधय्केगु कुतः यानाच्वंगु खः, तर चिक्वसे च्वंगुलिं वं आखः च्वये मफयाच्वन। मेपिन्त क्वथाय् च्याकेगु छुं मदु, नये मास्ति वयाः व बेहोस थें नं जुयाच्वन। का ज्यू, थौं छचा थन हे च्वनाबी, इखुंचां धाल। वइ मन क्यातु। वइत नं जिं मेगु माणिक यंका बीमाल का, मखु ला? अरे, जिके मेगु माणिक मदु, राजकुमारं धाल। आः जिके दुगु धइगु हे जिगु मिखा खः। जिगु मिखा दुर्लभगु वचुगु मणियागु खः। थ्व वचुगु मणि 1000 दँ न्ह्यः हिन्दुस्तानं हःगु खः। जिगु छगः मिखा ल्ह्वयाः वइत बी यंके। वं थ्व वचुगु मणि मियाः नसा न्ह्याइ, सिन्याना हइ, अले प्याखं च्वये क्वचाय्की। यःम्ह राजकुमार, जिं थथे यायेगुत जिगु मनं मब्यू। इखुंचां थुलि धयाः व ख्वल। इखुंचा, इखुंचा, ए चिधिम्ह इखुंचा, राजकुमारं धाल। जिं छु धया, छं अथे हे या। इखुंचां राजकुमारया छपा मिखा ल्ह्वयाः काल, अले विद्यार्थी क्वथापाखे स्वयाः वन। उ क्वथाया पलि प्वाः छप्वाः दुगुलिं व हे प्वालं व दुहां वनेत थाय् दत, व हे प्वालं व क्वथाय् दुहां वन। व ल्याय्म्ह थःगु ल्हातं कपाः तयाच्वंगुलिं इखुंचाया पपुयागु भारभार सः वं मताः। लिपा थःगु छ्यं ल्ह्वनाः स्वःबलय् झ्वाः जुया वनाच्वंगु भाइलेट स्वांया द्यःने वचुगु मणि छगः खन। ए, जितः सुनां माया याःगु जुइ? व उत्साहित जुयाः धाल। थ्व पक्का नं जिगु ज्यां लय्ताःम्ह मनुखं छ्वयाहःगु जुइमाः। आः धाःसा जिं च्वयाच्वनागु प्याखं सिधय्के फइ। व तसकं लय्ताल। कन्हय् खुन्हु इखुंचा ब्वया वनाः बन्दरगालय् वन। व छगः तःग्वःगु लःजहाजय् तःजाःगु धंकातःगु सिंग्वःया च्वकाय् च्वं वन। जहाजय् ज्या याइपिन्सं जहाजय् तःग्वःगु सन्दू खिपतय् छिनाः सालाच्वन। सन्दू जहाजं पिने साःपतिंमिसं हस्ते हाँइसे धकाः बल यानाः हालाच्वन। जि मिश्र देशय् वनेत्यनागु, इखुंचां धाल। तर वइगु सःयात सुनानं मताः। अले व तिमिला त्वये धुंकाः अनं ब्वया वनाः सुखिम्ह राजकुमारथाय् लिहां वन। जि छंके बिदा काः वयागु, इखुंचां धाल। इखुंचा, इखुंचा, ए चिधिम्ह इखुंचा, मखु हो, छ जिथाय् मेगु छचा च्वने मखु ला? राजकुमारं न्यन। चिकु ला वल, उकिं थन याकनं च्वापु गाइ, इखुंचां धाल। उखे मिश्र देशय् वाउँसे च्वंगु भोज वृक्षय् लुमुक्क निभाः त्वये धुंकल। ग्वँजुत नं ध्याचलय् अल्सी जुयाः फात फात पुलाच्वने धुंकल। जिमि पासापिं बालबेकयागु देगलय् स्वः दय्काः च्वनाच्वन जुइ, अले गुलाफ रंग व तुयुपिं सुकुभतुं इमित स्वयाः ब्वयाच्वन जुइ। यःम्ह राजकुमार, जि थनं वने हे माल, तर जिं छन्त गुबलें नं ल्वःमंके मखु। आःयाकं वसन्त ऋतुइ छं मेपिन्त ब्यूगु रत्नया पलेसा जिं छन्त निगः बांलाःगु रत्न हयाबी। जिं हयेगु रत्न अर्थात् माणिक गुलाफ स्वां स्वयाः ह्याउँसे च्वनी, वचुगु मणि स्वयाः नं तःधंगु समुद्र स्वयाः नं वचुसे च्वनी। कुन्चुकय् सलय् मीम्ह मचा छम्ह दनाच्वंगु दु, सुखिम्ह राजकुमारं धाल। वइगु सलय् दक्व धलय् कुतुं वंगुलिं ज्याखिल मन्त। वं सलय् मियाः वइगु ध्यबा छेँय् बी मफुत। वइत वइ मांबौपिन्सं दाइ। उकिं व ख्वयाच्वन। वइ लाकां नं मदु, मोजा नं मदु, वइगु छ्यनय् त्वपुइगु कापः नं मदु। छं जिगु मिखा ल्ह्वयाः वइत बी यंकि। थथे यायेबलय् वइत वइ बौ नं दाइ मखु। जि हानं छचा थन च्वने, तर जिं छंगु मिखा ल्ह्वये मखु। थथे यात कि छ ला पूवंक हे कां जुइ नि, इखुंचां धाल। इखुंचा, इखुंचा, ए चिधिम्ह इखुंचा, राजकुमारं धाल, जिं छु धया, अथे हे छं या। इखुंचां राजकुमारया मेगु मिखा ल्ह्वखल। मिखा ज्वनाः व क्वय् चुकय् ब्वयाः वन। व सलय् मित च्वनाच्वंम्ह मिसा मचायाथाय् वन। थ्व रत्न मचाया ल्हातय् खुरुक्क कुर्का बिल। आहा, गपाय्सकं बांलाःगु खाःगु ले। मचा लय्ताल, अले व लय्‌लय् तायाः छेँय् वन। इखुंचा राजकुमारया दुथाय् थ्यंकः वल, अले धाल, आः छ निपा मिखां नं कां जुल, उकिं जि न्ह्याबलें छन्थाय् च्वनाच्वने। मज्यू चिधीम्ह इखुंचा, दुःखीम्ह राजकुमारं धाल, छ मिश्र देशय् हुँ, जि न्ह्याबलें छनापं च्वने, इखुंचां धाल। व राजकुमारया पालिइ भ्वसुक्क द्यन। कन्हय् खुन्हु न्हिच्छि धइथें व राजकुमारया ब्वहलय् च्वनाः थःम्हं तापाक्क खनेदुगु देशया बाखं कनाच्वन। वं नाइल खुसिया सिथय् झ्वलं दनाः थःपिनिगु त्वाथं गोल्ड फिस न्यात क्वानाच्वंपिं ह्याउँसे च्वंपिं सांभरि झंगःतय्गु बाखं कनाच्वन। फिसलय् च्वनीपिं व दक्व खँ स्यूपिं स्फिङ्क्सयागु खँ न्यंकल। स्फिङ्क्स धइम्ह थ्व संसार गुलि पुलां, उलि हे पुलांम्ह धइगु खँ नं वइत कन। तुरिन मनूयागु रुद्राक्ष हःपिं थःपिनिगु ऊँटय् ल्यूल्यू वनाच्वंपिं व्यापारीतय्गु बाखं न्यंकल। ततःघःगु फटिकयागु पुजा याइपिं हाकुसे च्वंपिं पहाडय् च्वंपिं जुजुपिनिगु बाखं कन। नीम्ह पुरोहिततय्सं कस्तिया मरि नकेमाःगु भोज वृक्षय् भाय् च्वनीपिं ततःधिपिं वाउँसे च्वंपिं ताहातय्गु बाखं कन। अले ततःधंगु पुखुलिइ ततःपाःगु सिमाहालय् च्वनाः पुखू छिना वनीपिं व न्ह्याबलें लापचात नाप ल्वानाः ल्वापु थाला चुलीपिं बागः पुर्कितय्गु बाखं कन। ए चिधीम्ह इखुंचा, राजकुमारं धाल, छं जितः अजूचायापुगु खँ न्यंकल, तर दक्वसिबय् अप्वः अजूचायापुगु खँ ला मिसा मिजंतय् कष्ट व व्यथा हे खः। दुःख स्वयाः तःधंगु मेगु छुं मदु। ए चिधीम्ह इखुंचा, छ जिमिगु शहरय् उखें थुखें ब्वया जु, अले छं छु छु खन व हे जितः कँ। इखुंचा शहरय् उखें थुखें ब्वया जुल। वं शहरय् च्वंगु बबांलाःगु छेँय् तःमिपिन्सं न्ह्याइपुक मोज मस्ती याना जूगु खन। उबलय् फ्वना नइपिं धाःसा तःमिपिनिगु छेँखा छेँखापतिं फ्वना जूगु नं वं खन। व अनं ब्वया वनाः खिउँसे च्वंगु गल्लिइ वन। वं अन नये मखनाः ख्वाः खिउँसे च्वंपिं म्हुर्सी सुक सुक चीपिं मस्त खिउँसे च्वंथाय् पुलुपुलु स्वयाच्वंगु खन। छपु टापुया क्वय् निम्ह मस्त थःपिनि लुमुसे च्वंकेत छम्हं मेम्हय्सित कत्ताक घय्पुयाः द्यनाच्वंगु खन। गपाय्सकं नये मास्ति वःगु खला, इमि मध्ये छम्हय्सिनं धाल। थुबलय् छिपिं थन द्यने दइ मखु धकाः चौकीदार वयाः ब्वःब्यू वल। वा वयाच्वंसां मस्त अनं मेथाय् वन। इखुंचा अनं ब्वया वयाः राजकुमारयाथाय् वन। वं अन खंगु दक्व खँ कन। जितः नम्बरी लुँयागु पातां भुनातःगु दु, राजकुमारं धाल। थ्व लुँपौ प्वलाः चीमिपिं मनूतय्त बियंकि। मनूत लुँ दत कि सुखी जुइ धाइ मखु ला? इखुंचा राजकुमारं धाःथें वइगु म्हय् भुनातःगु लुँपौ प्वल। लुँपौ प्वप्वं राजकुमारया म्हय् छुं मन्त, भुइँ बाय् दन। वं दक्व लुँ चीमिपिन्त इनाबी यंकल। लुँ दुगुलिं मस्त थःपिनिगु ख्वाः चकंकाः लय्‌लय्‌तायाः इपिं लँय् म्हिता जुल। बल्ल बल्ल नये खनीगु जुल। लय्‌तायाः इपिं हाला जुल। चिकुक थाहां वयाः च्वापु घाल, च्वापु ख्वल। च्वापु ख्वःगुलिं लछपुं वहःयागु थें तुइसे च्वन। छेँया पलिं फटिकयागु तरवार थें ताताहाकःगु बरफ यग्गनाच्वन। मनूत ख्वात्तुसे च्वंगु भ्वय्‌या लं फिना जुल। चिचिधिपिं मस्त सन्त्रासी रंगया तपुलि पुयाः च्वापुइ स्केट म्हिताच्वन। बफरा चिधीम्ह इखुंचायात चिकुं पुत। अथे जूसां वं राजकुमारयात अन त्वःताः मेथाय् च्वं मवं। छाय्धाःसा वयात राजकुमारया माया यक्व दु। पाउरोटी मियाच्वंम्हय्सिनं मखंक वइगु लुखा न्ह्यःने च्वंगु पाउरोटीया न्वचुगु धू त्वाथं क्वानाः नयाच्वन। अले पपू फात फात संकाः थःत लुमंकाच्वन। वयात आः थः सीनि धइथें च्वन। आः व ब्वयाः राजकुमारया ब्वहलय् तक वने फइ ला मफइ ला थें जुल। जि यःम्ह राजकुमार, आः जि वने त्यना। इखुंचां नाइक चिसलं धाल, जिं छंगु ल्हातय् छकः चुप्पा नये। चिधीम्ह इखुंचा, छ मिश्र देशय् वनेत्यंगुलिं जि तसकं लय्ताल, राजकुमारं धाल। छ थन यक्व हे च्वन, छं जिगु म्हुर्सी चुप्पा न, छाय्धाःसा जितः छ तसकं यः। जि मिश्र देशय् वनेत्यनागु मखु, इखुंचां धाल। जि ला यमराजथाय् वनेत्यनागु खः। यमराज धइम्ह न्ह्यःया द्यः खः, मखु ला? थुलि धयाः इखुंचां सुखीम्ह राजकुमारया म्हुतुसिइ चुप्पा नल, अले राजकुमारया तुतिइ कुतुं वनाः व सित। थुबलय् झ्वातय् दुने छुं वस्तु तज्याःगु थें ज्याःगु सः ताये दत। व सः वास्तवय् राजकुमारया म्हयागु नुगःचु तज्यानाः निकू जुयाः सः पिहां वःगु जुयाच्वन। कन्हय् खुन्हु सुथय् शहरय् च्वंपिं मेयर, नगरपालिकाया दुजःपिं नाप झ्वाता दुथाय् चाःहिलाच्वन। झ्वातय्थाय् थ्यंकाः थस्वःबलय् अहो, सुखीम्ह राजकुमारया थ्व छु दशा जुयाच्वंगु धाल। खः नि, थ्व छु दशा जूगु? मेयरयागु सलय् मेपिन्सं नं सः तन, अले इमिसं झ्वाता स्वयेत झ्वाताय् थाहां वन। राजकुमारया तरवारय् च्वंगु हेरा कुतुं वनाच्वन, मिखा निगलं मदु, लुँयागु म्ह नं मदु, मेयरं धाल। आः ला राजकुमार फ्वगिं थें च्वन। खः, फ्वगिं थें च्वन, नगर दुजःपिन्सं धाल। राजकुमारया पालिइ सीम्ह झंगः छम्ह नं दु, मेयरं धाल। झंगःत थन वयाः सी दइ मखु धकाः ब्यौरा च्वयाः छकू सुचं तिकाः तयेमाल थन। मेयरयागु खँयात नगरपालिकाया कार्यनेतातय्सं नोट यात। सुखीम्ह राजकुमारया झ्वाता अनं चीका छ्वत। थ्व बांमलाःगु झ्वातय् छु ज्या? विश्वविद्यालयया कला विषयया प्राध्यापकं धाल। अनं लिपा व झ्वाता छगू ज्यासलय् यंकाः नाय्क यंकल। नाय्कयागु धातुयात छु यायेगु धइगु खँ क्वःछीत मेयरं छगू नगर परिषदयागु बैठक सःतल। झीसं हानं मेगु झ्वाता दय्के हे माः, वं धाल। व जिगु झ्वाता जुइमाः। दक्व नगरया दुजःतय्सं जिगु दय्केमाः, जिगु दय्केमाः धकाः बाजिं बाजिं ल्वापु थनेत्यन। थ्व बारे जिं लिपा न्यनाबलय् नं इपिं अझ नं ल्वानाच्वन तिनि। गज्याःगु औचित्य खँ। म्हो नाय्कयागु ज्यासःया थुवालं धाल, थ्व बाकु जूगु म्होया नुगःचु नाइ मखु, थ्व ला वाहां छ्वयेमाः। वं व तज्याःगु नुगःचु अन च्वंगु धू द्वँय् वाहां छ्वल, अन सीम्ह इखुंचा नं दु। शहरय् दुगु निगू दक्वसिबय् मूल्यवान चिज माला जिथाय् हिं। देवं थः दूततय्त ज्या वात। दूततय्सं वया म्होयागु तज्याःगु नुगःचु व सीम्ह इखुंचा यंकल। छं पाय्छि यात, देवं धाल। आवंलि स्वर्गय् च्वंगु थ्व चिचाधंगु क्यबय् थ्व झंगलं न्ह्याबलें म्ये हालाच्वनी। अले जिगु लुँयागु शहरय् व सुखीम्ह राजकुमारं जिगु तारिफ यानाच्वनी। बाखं क्वचाल।